नमो वेदात्मने तुभ्यं चतुर्वक्त्राये धीमते आदिकारणरूपाये ब्राह्मणे नमो नमः। नमो वेदात्मने तुभ्यं चतुर्वक्त्राये धीमते आदिकारणरूपाये ब्राह्मणे नमो नमः। नमो वेदात्मने तुभ्यं चतुर्वक्त्राये धीमते आदिकारणरूपाये ब्राह्मणे नमो नमः। नमो वेदात्मने तुभ्यं चतुर्वक्त्राये धीमते आदिकारणरूपाये ब्राह्मणे नमो नमः। नमो वेदात्मने तुभ्यं चतुर्वक्त्राये धीमते आदिकारणरूपाये ब्राह्मणे नमो नमः। नमो वेदात्मने तुभ्यं चतुर्वक्त्राये धीमते आदिकारणरूपाये ब्राह्मणे नमो नमः। नमो वेदात्मने तुभ्यं चतुर्वक्त्राये धीमते आदिकारणरूपाये ब्राह्मणे नमो नमः। नमो वेदात्मने तुभ्यं चतुर्वक्त्राये धीमते आदिकारणरूपाये ब्राह्मणे नमो नमः। नमो वेदात्मने तुभ्यं चतुर्वक्त्राये धीमते आदिकारणरूपाये ब्राह्मणे नमो नमः। नमो वेदात्मने तुभ्यं चतुर्वक्त्राये धीमते आदिकारणरूपाये ब्राह्मणे नमो नमः। नमो वेदात्मने तुभ्यं चतुर्वक्त्राये धीमते आदिकारणरूपाये ब्राह्मणे नमो नमः। नमो वेदात्मने तुभ्यं चतुर्वक्त्राये धीमते आदिकारणरूपाये ब्राह्मणे नमो नमः। नमो वेदात्मने तुभ्यं चतुर्वक्त्राये धीमते आदिकारणरूपाये ब्राह्मणे नमो नमः। नमो वेदात्मने तुभ्यं चतुर्वक्त्राये धीमते आदिकारणरूपाये ब्राह्मणे नमो नमः। नमो वेदात्मने तुभ्यं चतुर्वक्त्राये धीमते आदिकारणरूपाये ब्राह्मणे नमो नमः। नमो वेदात्मने तुभ्यं चतुर्वक्त्राये
धीमते आदिकारणरूपाये ब्राह्मणे नमो नमः। नमो वेदात्मने तुभ्यं चतुर्वक्त्राये धीमते आदिकारणरूपाये ब्राह्मणे नमो नमः। नमो वेदात्मने तुभ्यं चतुर्वक्त्राये धीमते आदिकारणरूपाये ब्राह्मणे नमो नमः। नमो वेदात्मने तुभ्यं चतुर्वक्त्राये धीमते आदिकारणरूपाये ब्राह्मणे नमो नमः। नमो वेदात्मने तुभ्यं चतुर्वक्त्राये धीमते आदिकारणरूपाये ब्राह्मणे नमो नमः। नमो वेदात्मने तुभ्यं चतुर्वक्त्राये धीमते आदिकारणरूपाये ब्राह्मणे नमो नमः। नमो वेदात्मने तुभ्यं चतुर्वक्त्राये धीमते आदिकारणरूपाये ब्राह्मणे नमो नमः। नमो वेदात्मने तुभ्यं चतुर्वक्त्राये धीमते आदिकारणरूपाये ब्राह्मणे नमो नमः। नमो वेदात्मने तुभ्यं चतुर्वक्त्राये धीमते आदिकारणरूपाये ब्राह्मणे नमो नमः। नमो वेदात्मने तुभ्यं चतुर्वक्त्राये धीमते